तनी हिनकर कोहरल देखी बुझाता कि दुनिया के भारी इनके पड़ो। अच्छा ये गामछा और हलवा और चाचा हमने के पुरानिया चाचा लोग बैठल बानी ई भाव हो गायत्री बाबा कहनी कि चूल्हा बेकार बिना ताव के पड़ोसी बेकार बिना लगाओ के मेहरारू बेकार बिना छाव के अगो नहीं बेकार बिना भाव देह बेकार बिना घाव के नदी बेकार बिना नाव के हाँ राय जी बेकार बिना तू करना सजाओ के अही जादो जी हमें माथा पी के देह बनौले बड़े कहले कि सब दूध जाई झागा चौक ए बबुआ झागा चौक जानतर के ना कहां बा डोरी में पुलवा चढ़बा ओकरा पहले उहे झागा चौक ओही जे सब दूध जाला कहते का मास्टर पहले बानू काजल राघवानी ये गाना पर एक्टिंग कोइले रहलिए बड़ा है गाना पर विवाद भई रहे ए बबुआ कि बाटे पसंद है स्प्लेंडर वाला भले पिके आवे स्प्लेंडर वाला हमके लइका ना चाही डिफेंडर वाला मारा भी भैया यही लाइन में भक्त गणेश बाबा के गोर लगले कहले कि बाबा आज हम अपना मुन्ना भैया से कह के रौरा पहने खातिर पियर धोती मंगौले बानी रौरा भोग लगावे खातिर पियर लड्डू मंगौले बानी आज यह दरबार में रौरा आवे के पड़ी एक जाके विघ्न बाधा के दूर भगावे के पड़ी आ मंगल के बड़ी खाबर खावे के पड़ी भक्त कहले कि बाबा गुप्तदान महादान राजा बन के राज करते हैं भक्त कहले कि बाबा अच्छा अरविंद जी मास्टर साहब के माध्यम से आशीर्वाद मास्टर साहब के पढ़ोगे कहनी है नारायण जी धनजन से घर भर लो सबसे पहले इंतजार करिले सबसे पहले इंतजार करिले आई आई बाबा सुमिरन तोहार करिले सबसे पहले रौरे के न्योता देता नहीं काहे कि जहां मंगल के काम होला हो सबसे पहले रौरे आइल सबसे पहले इंतजार करिले सबसे पहले इंतजार करिले आवो आवो बाबा सुमिरन तोहार करिले आवो बाबा सुमिरन तोहार करिले गणेश जी का सुमिरन होता है तने गौर करो मुन्ना भैया गणेश जी का सुमिरन शोभा देवे लगी कब जब गणेश जी के सुमिरन में मलिकारा के गणेश पूजाई दे जाई है तो गणेश जी का परिवार ऐसा हो जेकर पूरा परिवार पूजनीय हो राम के दरबार में जाई तो राम के पूजा होला लेकिन उनका माता पिता के पूजा ना होला कृष्ण के दरबार में जाई तो कृष्ण के पूजा होला लेकिन उनका माता पिता के पूजा ना होला लेकिन गणेश जी के कैसन परिवार हो गणेश जी के पूजा होला पिता महादेव जी के पूजा होला माई पार्वती के पूजा होला बड़ भाई कार्तिक जी के पूजा होला भौजाई हो छठी माई उनको पूजा होला
संगे संगे गणेश जी के दूगो बबुआ बड़े शुभ लाभ उनको पूजा होला। प्रमाण बाकी गणेश जी के 7 गो मेहरारू बारी रिधि सीधी पुष्टि 7 जानी के पूजा होला। सब तल के बाबा अरे पियर पियर धोती सब पियर पियर धोती सब है पियरे जने हुआ और का अरे पियर पियर के भोग लागे गनी हम घरे तब बुझाइल कि स्वर्ग में आइल बानी। अतना VIP घर बनल बा। हे भगवान देखी तो भगवान जरा के धन दिले ओकरा के मन ना दिले बाकी एजा कैसन बाकी भगवान धनो दिले बड़े मनो दिले बड़े। 2.5-3 करोड़ खर्चा बा घर में हम अंदाज लगौनी। मनीषा जी घरे नानू गए रहनी हो घर में चल जाए तो मन करी के जेबे ना करी एजा रह जाए। हाँ जी अरे पियर पियर लड्डू के भोग लागे ए बाबा एक बार नानी हो रहा बार बार करिले एक बार नानी हो रहा बार बार करिले अब बाबा सिमरन तोहार करिले प्रेम से बोल दिया शक्ति दुर्गा जी मैया की।